जदि भूल भाल करिव जा मैं करी तम 18 नला ए मौसा पछ दोसई तमर आउ दरकार पड़िले आउ दरकार पड़िले तम दी जण उठे पुराइबो मो पर हाथी आखिया ओयो मौसा आमर कोन तो सम्मान अछि सम्मान तमर फेरे अछि माने हे मौसा अछि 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 कका कका एड़ी की रेडी हो तुम्हें छड़ी नहीं मु तमको 12 हाथ किनारे करी प्रहार ऊपर लंगड़ा दंडा को कले मो ऊपर लंगड़ा गंजा को कले मो तोड़ा लंगड़ा मिछ ए दुनिया रे मन जा बर नीति भांगी जाए तार स्वप्न बाली घर जीवन डंगा कागज तियारी दुख दरियारी पीड़ित भौरी हाय रे दैवा हाय रे दैवा तोर कि जीवन सारा सत्य और न्याय पछरे चली चली थकी हारी जाइए मो दिन विवेक दास आज विवेक दास मध्य अनेक तफात से आज जेल गोटे कहीदे पदरे तार पापर चिकुली मतारे कलंकर दाग लगी कलंकर दाग भाई गला दाग दिन गोटे चोर डकैत के कार भाई हो पारे ना आपण मते भूल टिकड़ा पंचायत पुलिस बाबू भूल टिकड़ा नुह भाई मु कहितबा भूल संशोधन करी मो पापर प्रायश्चित करबे आसी भाई कौन कहलु भूल कौन कहलु पाप हाँ भाई किसी न बुझी न सुझी तुम हाथ में हाथ कर पकई मु भूल करছি भाई मु पापा करছি भाई मु पापा करছি रे मनोज नहीं रे मनोज अरे तू आखिर मुलु देखि पे मैं मनोज देखि नहीं अरे के कहला तू भूल करछु के कहला तू पाप करछु नहीं रे मोर लाइन को सम्मान दबा जाई तू तो कर्तव्य करछु कारण तू पर गोटे पुलिस ऑफिसर ना भाई पुलिस ऑफिसर है बागरु मु तमरो भाई तुम
भाई आई तुम बड़ी देबू तो भाई आई उमर कर्तव्य सीमा उल्लंघन करती ए मनोज अभी को मनोज अंध आ तुम भाई हमारे मोर योग्यता नहीं नहीं मनोज तुम भाई आई तुमको जेल अंदर चल भी तुमको टाणी आती भाई हे मनोज अरे भूल ठीक रही सब मनीष करे ना रे सब से नियति हाथ रे कारण आमे पूरा नियतिर दास रे तुम्हें मत क्षमा कर दियो भाई तुम पाई मु सिना लक्ष्मण है पारिलिनी किंतु अज्ञान कहब तो तुम चरण दई मत तरुटी पादुक पाया सुजोग दियो भाई भाई तुम मन तुमको आज नहीं जावा काशी भाई तुम बेले ऑर्डर तो तुम नहीं जीवी हां हां मु नहीं जीवी मु जानि छि तू मते नहीं छिबू हेले मो मथर लागी दिबा कलंकर दाग हां से दाग गुली भाई तुमको निर्दोष खलास करबा दायित्व मोर आ तापर हम से बास्टर्ड में पूजन पाटती आ केतु मात्र पिता आ समान को आईन हाथ पर पिदाई जेल हाजिर भुटेरी हानी बुझाई कविते आईन सहित खेल खेलिबार प्रयोग करते सुनो आमे घर जीवा आज हूँ मो मानीर बाहाघर हेले ता बर घर डिमांड मोटरसाइकल टीवी फ्रिज वाशिंग मशीन आ बाट खर्च पाई पुणी लक्षे टंका एते गुड़ाई टंका मु पाइबी जहाँ तो सब जमी बाड़ी थला सब लोन पाठ पढ़ा पे बिक्री कर दी घर ढेर खंड को बंधा पकई साहुकार गोड़ हाथ धरी ताटू मात्र 50,000 टंका नहीं आहुरी पुणी 50,000 टंका हेले एते गुड़ाई टंका केते गुड़ाई टंका मु पाइबी कहतु मते बा दब किए ए तुमको गोटाए टंका भी देवेनी जदि टंका जोगाड़ न करी पारिब ए बाहागर करिया पई चाहुतल काईकि तमे गोटाए काम कर ए बाहागर पूरा बंद कर अरे तू एक कथा कहि पारु तू केमिति हां अरे विपद समय तू मते धैर्य दबा परिवर्ते उल्टा धैर्य हरा कर दउ तू मु कोन करे मामो मु निजाई बड़ विपद रे पड़ी मोर निजारे जुआ खेलु खेलु मु अनेक टंका हारी जाइछि आउ से सोला जुआ अड्डार मालिक मोदे धमक देइछि टंका न देई पाला से सोला मते जीवन रु मार मामू तुम कौन चाहूच मुझे बोली अरे ए कालो कथा गुरा तू तुंडे तो सेठी भाई केतना थर मना करी चित्ते जुआटा को दिबु नाही मद पीबु नाही एले तू मो कथा रोकी तू अरे रोकी तू मो कथा एले कोन करी एई ना कोन करबु एते गुडा टंका आनिबु कोउटू तते बा दबो किए तुम्हें दबा तुम पगरे जो टंका अच्छी से टंका मत ले जाओ मालिक को टंका धरई देले सला मो संगे झगड़ा कर अरे मोहन तू बुझुनो काई अरे ए टंकार पर तो भौणी रो बाहागर हबो तू जानी तू मोहन साहुकार गोड़ हाथ धरी ताकू ए घर डिया खंड को बंधा पकई ए 50,000 टंका नहीं कि सबू कह अरे सबू कहले टंका कथा कहना ए टंका भीतर पूरा लुचि रही तो अंधुणी भौणी रो स्वप्न सुख संसार टंकारे तो भाणेजी सुख शांतिर संसार कर टंकार
कौन चाहो बाबू तुम वाणिज्य सुख शांति संसार तुम बड़ा जीवन बाबू तुम कौन चाहो वाणिज्य सुख शांति संसार तुम बड़ा जीवन बाबू कौन चाहो तुम्हें वाणिज्य सुख शांति संसार तुम बड़ा जीवन प्रथमे मो मानिर बाहागर तापरे जाई जो कथा मामू तुम मोटे बुझुना आ मानिरा बागर आज नगले आम काली करदा अरे मु मरीगले तुम कौन मत भेबेब मामू आ मु कौन कहूले से टंकाटा मत देदियो नहीं ना ए टंका मु तते देई परिबिनी कौन कहला तो बनी तो बुपा दो मोहन कौन दो तो जरूर दो आबे नाली आखि देखनु बाबू तो नाली आखि देखिए तकर पदन भय कर तते टंका दे किंतु मने रख मन मते मारी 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 देले भी टंका रु तते बड़ा चोकरा बड़ा टंका दबो ना थोड़ा मुंडा वाली अलगा कर दे आ जा बाबू तुम्हें से टोकरा भाई को दे दियो मोर बागर में दरकार नहीं अरे माँ अरे तू एक कथा कहि पारु तो मामू मो मथारे सिंदूर अपेक्षा मो भाईर जीवन मो पाखे अनेक बड़ मानी मो बागर दरकार नहीं तुम्हें से टोकरा भाई को दे दियो नहीं रे माँ नहीं तू से कथा कहना रे माँ मामू मु परा गोटे अंधुणी छियो मथारे सिंदूर नहीं स्वामी सहित संसार करबा पाई स्वप्न देखिबा विराट भूल तर मु कोन कहतली कि मामू तुम्हें से टोकरा दे दियो भाई की दे दियो से टोकरा गुड वेरी गुड सिस्टर माय डियर अंकल देखले तो जो आकू गयो मा पेटरो अरे माँ तो भाग्य और भविष्य तो कथा तोरे चिंता कर भाग्य मो भविष्य को अंधार कर देछि बाबू स्वामी से तो घर संसार करिवो ए विश्वास को केबे रखिने वो मानिरो डिसीजन सुनला तो से टंगाटा मन दे जा जुआ 18 मालिक को टंगाटा धरई दे मदा भाड़ी को जाई 2-4 पेक मार दे जा मामा ए टंगाटा मदा बना दे जा ना नहीं नहीं रे बोल बाबू परशुराम ऐसा क्या न करेगा দিন মেঘ
ये ताला पकई कोन थई थई होउछ ସମୁଦି ଆପଣ ବେଦି ପାଖରୁ ଉଠେଇଥିଲେ କାହିଁକି ମାନେ ରଖ ହୋ ତମ ସମୁଦି ଡାକ ଏରେ ମୁଁ ପଚାରୁଛି ତୋର ଜବାବ କେତେଟା କହିଲି ତ କଥା ତ ହେଇଥିଲା ବେଦିର ସବୁ ଯୌତୁକ ଟଙ୍କା ଦବ ବୋଲି ଏ ସେ ସବୁ ଗଲା କୁଆଡେ କାହିଁ କୁଆଡେ ଗଲା ନାଇଁ କଥା କଣ କି ସମୁଦି ଏ ଘରଟିଏ କରିଦବ ବନ୍ଧା ପକେଇ ସାହୁକାର ପାଖରୁ ଯୋଉ ଟଙ୍କା ଆଣିଥିଲେ ତାକୁ ସେ ଚାଣ୍ଡାଳ ମୋହନଟା ନେଇ ଚାଲିଗଲା ଆପଣଙ୍କୁ ଦବା ପାଇଁ ମୋ ପାଖରେ 5 ପଇସା ବି ନାହିଁ ହେଲେ ମୁଁ କଥା ଦଉଛି ସମୁଦି ମୁଁ କଥା ଦଉଛି ବାହାଘର ପରେ ମୁଁ ଆପଣଙ୍କର ସବୁ ଯୌତୁକ ଟଙ୍କା ଦେଇଦେବି ସମୁଦି ସବୁ ଯୌତୁକ ଟଙ୍କା ଚୁପ ତାଲା ପକେଇ ମତେ ଗୋଟେ ଛୁଆ ଭାବିଛୁ କି ରେ ଚକଲେଟ ଦେଇ ଖଣ୍ଡେଇ ଦଉ ହେରେ ତୋ ପାଖରେ ଯଦି ପଇସା ନଥିଲା ବାହାଘର କାହିଁ କରୁଥିଲୁ କହିଲୁ ରଘୁଆ ରଘୁଆ ଏବେ ଉଠିଆ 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 ବେଦିରୁ ବରକୁ ଉଠାଇ ନେଇ ଯାଆନ୍ତୁନି କା ନହେଲେ ଗୋଟାଏ ଗରିବ ମଙ୍ଗୁଳା ଝିଅର ଜୀବନ ନଷ୍ଟ ହେଇଯିବ ତାଲା ପକେଇକି ହେରେ ତୋରି ମୁହଁକୁ ଚାହିଁ ତୋ ଅନ୍ଧୁଳି ଭଉଣୀ ତୋ ଅନ୍ଧୁଳି ଭାଣେଜୀ କି ମୋ ଭଣଜ ସହିତ ବାହାର କରିବେ ଠିକ ଠାକ ହେଲେ ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ତୁ ଗୋଟେ ଟାଉଟର ଧୋକାବାଜଟା ମନ ହଉଛି ତମ ମାମୁଁ ଭାଣେଜୀ ଦିଟାକୁ ତାଲା ପକେଇ ଦିଅନ୍ତି ରେ ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ସେଭଳି କଥାବାର୍ତ୍ତା କରନ୍ତୁ ତାହେଲେ କଣ କରିବ ତମ ଭଳି ଯୌତୁକ ରାକ୍ଷସ ମାନଙ୍କୁ କିଭଳି ଶାସ୍ତି ଦିଆ ହୁଏ ସେଇଟା ମତେ ବେଶ ବରାବର ଜଣା ଆମେ ଯୌତୁକ ଲୋଭୀ ନାଇଁ ନାଇଁ କେନ୍ଦୁ ମହାନ୍ତି ଯୌତୁକ ଲୋଭୀ ବଡ ବଡ କଥା ଗପୁଛ ହଉ ହେଲା ହେଲା ଝିଅ ମୁଁ ଭାବିଥିଲି ଏଇଟା ନିରୀହ ଝିଅ ଏବେ ଦେଖୁଛି ଏଇଟା ଉଗ୍ର ଚଣ୍ଡୀଟା ପୁରା ନାଗୁଣୀଟା ସମୁଦି ଆରେ ଛୋଟ ପିଲାଟା ରାଗେ ଟାଗରେ କଣ ଯଦି ଦୀପଦ କହିଦେଇଛି ତା କଥାକୁ ଆପଣ ଧୋଇଲେ ଚଳିବ ମୋର ସିଧା କଥା ଏମିତି ଅଚଳ ପଇସାକୁ ନେଇକି ମୋ ଭଣଜ ସହିତ ଚଳି ପାରିବ ନାହିଁ ତୁ କଣ ଭାବୁଛୁ ମୁଁ ଚାହିଁଲେ ମୋ ଭଣଜା ପାଇଁ ବମ୍ବେ ବିହାରରୁ ମୁଁ ଝିଅ ଆଣି ଠିକ କରିଦେବି ଯିବା ଦରକାର ନାହିଁ ରଘୁଆ ଗାଡିକି ଚାଲ ଗାଡି ଆପଣ ଚାଲି ଯାଆନ୍ତୁନି ସମୁଦି ରଘୁ ବାବୁ ଚାଲିଗଲେ ଗୋଟାଏ ଅନ୍ଧୁଲ ଝିଅକୁ କିଏ ବାହାବ ତା ଭବିଷ୍ୟତ ନଷ୍ଟ ହେଇଯିବ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଗୋଡ଼ ଧରିକି ଚାହୁଁଛି କୋଉଠି କରାଇଦେଲୁ ମୋର ସିଧା କଥା ଏମିତି ଝିଅକୁ ନେଇ ମୁଁ ଥେଇ ଥେଇ ଆଉ ନାଚି ପାରିବି ରଘୁଆ ଗାଡ଼ିକି ଚାଲ ଅପମାନ ଦେଇ ଲୋକଟାକୁ ବାହାର କରିଦେଲୁ ମୋ ଆଗରେ ସେ ସବୁକୁ ଅପମାନ ଦବ ଏକଥା ମୋ ସହିତ କେମିତି ମାମୁ ଏ ମାନେ ହଉଛି ଅଭିଶପ୍ତ ଉତ୍ପତ୍ତି ତା ଭାଗ୍ୟରେ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧିବାର ସୌଭାଗ୍ୟ ନାହିଁ ଅଲଗା ଜୀବନ ରଖିଲେ ଆଉ କଣ ମରିଯିବା ଭଲ ମରିଯିବା ଭଲ ଗୋଟାଏ ଅନ୍ଧାଉଳି ଝିଅ କପାଳେ ନିଆଁ ଲଗେଇଦେଲ କାହିଁକି ଆରେ ତମ ପାଖରେ କି ଦୋଷ କରିଛି ନାଇଁ ରାଘବ ମାନିଟା ଯଦି କିଛି କରିବ ଯେ ମାନେ লেখিলে
লেখে তো না পড়িলে পড়ে তো না যুয়াড়ে মু চাহিলে যেতে দূরে রাহিলে সেঠি খালি তু আউ তু যৌ বাটে চালিলে যোঠি মু ঝুঁটিলে সেঠি খালি তু আউ তু জীবনটা গোটে অচিন্তা অঙ্ক দুনিয়ার কଳାପଟରେ ଏ ଅଚିନ୍ତା ଅଙ୍କର ହର ଗୁଣର ଫେରାର କରି କରି ଶେଷରେ ମୁଁ ହାରିଗଲି ଯାହାକୁ ନେଇ ବାଲିଗର ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଥିଲି ସେ ମୋ ବାଲିଗଟାକୁ ଭାଙ୍ଗି ଦେଇ ମତେ ଠକି ଦେଲା ହେଲେ ମୁଁ अरे कहीं जाओ माय गॉड ମୁଁ ବୁଝିପାରିନି ସେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକଟା କାହିଁ ଆଣି କାହିଁ ଯାଉଛି ହଁ ହଁ କାହିଁକି କଣ ହଉଛି ତମର ଆଉ କାହିଁକି ତମେ ମରିବାକୁ ଚାହୁଁଛ ଜୀବନ ଯୁଦ୍ଧରେ ହାରି ଯାଇଛି ବାବୁ ସତୀ ସପନ ଦେଖ ଏ ଦୁନିଆରେ ହାରିବା ଜିତିବା ହରେଇବା ହଉଛି ନୀତିଦିନିଆ ଘଟଣା ଆଉ ସେଇ ହାର ଜିତ ଉପରେ ଅଭିମାନ କରି ତମେ ଆତ୍ମହତ୍ୟା କଲେ ତମେ କଣ ଭାବୁଛ ତମ ସବୁ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହେଇଯିବ ଗୋଟେ କୁଆଁରୀ ଝିଅ ବାଡୁ ଉପରେ ଲେଖାଯାଇ ଯଦି ଶଙ୍ଖା ଚିତ୍ର ପିନ୍ଧିବାରୁ ବଞ୍ଚିତ ହୁଏ ତାର ବଞ୍ଚିବାର ଲାଭ କଣ ଅଛି ବାବୁ ସେ ବଞ୍ଚିବାରେ କଣ ଲାଭ ଅଛି ତାମାନେ ତମେ ମଙ୍ଗୁଳା କନ୍ୟା ଖାଲି ସେତିକି ନୁହେଁ ବାବୁ ଏ ସୁନ୍ଦର ଦୁନିଆକୁ ଦେଖି ପାରୁନଥିବା ମୁଁ ହଉଛି ଗୋଟେ ଅନ୍ଧୁଣୀ ଝିଅ ଓ ମାଇ ଗଡ୍ ସତରେ ସତେ ତମେ ଜଣେ ଅନ୍ଧୁଣୀ ମାମୁ ମାନେ ମାମୁ ମାନେ ମୁଁ ତତେ ଚାରିଆଡେ ଖୋଜି ଚାଲିଲିଣି ତୁ ତାହେଲେ ଟ୍ରେନ ଲାଇନ କି ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବାକୁ ମାମୁ ନାଇଁ ମୁଁ ତ ମାମୁ ନୁହଁ ଆମେ ତୁ ଯଦି ମତେ ମାମୁ ବୋଲି ମାନୁଛ ତାହେଲେ ତୁ କଣ ମତେ ଏକା କରି ଏଠିକି ଆତ୍ମହତ୍ୟା ଜୟ କରିବାକୁ ବାବୁ କଣ ଆଉ କରିପାରିଥାନ୍ତି ବେଦୀରୁ ବର ଫେରିଗଲା ପରେ ଆଉ କଣ ବା କରିଥାନ୍ତି ଦେଖ ନିନ୍ଦା ଅପବାଦକୁ ଡରି ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବାର ମାନେ କିଛି ନଥାଏ ଆମକୁ ବଞ୍ଚିବାକୁ ପଡିବ ଆଉ ତମକୁ ଦେଖେଇବାକୁ ହବ ଅନ୍ଧୁଣୀ ଝିଅ ବି ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧିପାରେ ମଙ୍ଗୁଳା କନ୍ୟା ବି ବେଦୀରେ ବସି ବାହା ହୋଇ ସୁଖ ସଂସାର କରିପାରେ ଅଭାଗିନୀ ଅନ୍ଧୁଣୀ ଝିଅ ପୁଣି ଥରେ ବେଦୀରେ ବସିବ ସ୍ୱାମୀ ସହିତ ସଂସାର କରିବ ହେଲେ କିଏ ସେ ମହାପୁରୁଷ ଏସବୁ ଜାଣି ଶୁଣି ମତେ ଆଉ ଥରେ ବିବାହ କରିବ ମୋ ଜୀବନରେ ପୁଣି ଥରେ ସେ ଆସିବ ହଁ ସେ ଦେବଦୂତକୁ ଜଣ କହୁଛି ମୁଁ ତୁମକୁ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧେଇବି ହଁ ମୁଁ ନାଇଁ ବାବୁ ନାଇଁ ଆପଣ ସେ ଭୁଲ କରନ୍ତୁନି ବାବୁ ଜାଣି ଜାଣି ଗୋଟାଏ ମଙ୍ଗୁଳା କନ୍ୟାକୁ ବିବାହୀ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଜୀବନକୁ ଅନ୍ଧାର ଭିତରକୁ ଟାଣି ନିଅନ୍ତୁନି ବାବୁ ଅନ୍ଧାର ଭିତରକୁ ଟାଣି ନିଅନ୍ତୁନି ଗୋଟାଏ ପର ଝିଅ ପାଇଁ ଦେଖ ଏ ଦୁନିଆରେ କିଏ ପର ଆଉ କିଏ ଆପଣାର ସେ କଥା ମୁଁ ଜାଣିନି ତଥାପି ତାଙ୍କ ଓଠରେ ଟିକେ ହସ ଫୁଟାଇବା ପାଇଁ ମୁଁ ତାଙ୍କୁ ବାହା ହୋଇ ଜୀବନ ସାଥୀ କରିବାକୁ ଚାହେଁ ବାବୁ ଆପଣଙ୍କ ମଣିଷ ପଣିଆ ନିକଟରେ ଏ ଚକରା ପ୍ରଧାନ ମୁଣ୍ଡଟା ନଇଁ ଯାଉଛି ବାବୁ ଆପଣ ମହାନ ହେଲେ ବାବୁ ଆପଣ ସିନା ମାନିକି ବାହା ହେଇଯିବେ ହେଲେ ଆପଣଙ୍କ ପରିବାର ଲୋକ ବନ୍ଧୁବାନ୍ଧବ ଲୋକ ଏମାନେ କଣ ଗୋଟାଏ ଅନ୍ଧୁଣୀ ଝିଅକୁ ବୋହୂ ଭାବରେ କଣ କରିପାରିବେ ବାବୁ କଣ କରିପାରିବେ ସେ ବିଶ୍ୱାସ ମୋର ଅଛି ବାବୁ ତା ଛଡା
ଆମ ପରିବାର ଲୋକ ସେମିତି କେହି ନୁହନ୍ତି। ସେମାନେ ଏ ବାହାଘରେ କେବେ ବି ଅସ୍ୱୀକାର କରିବେନି। ଆଉ ମୋ ଭାଇ ଭାଉଜ କେବେ ବି ଅସ୍ୱୀକାର କରିବେନି। ମୁଁ ତୁମକୁ କଥା ଦଉଛି, ତମ ମାନେ ପୁଣି ଥରେ ଆଖି ଫେରି ପାଇବ। ମୋର ବନ୍ଧୁ ଚନ୍ଦନ ଜଣେ ହାଇ ସ୍ପେଶାଲିଟି। ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଆମେରିକାରେ ସିଏ ଚାକିରି କରିଛି। ମୁଁ ତା ସହିତ କଣ୍ଟାକ୍ଟ କରିବି। ଆଉ ଯେତେ ଟଙ୍କା ଦରକାର ହବ ମୁଁ କରିବି। ବାବୁ ବାବୁ ଆଜିଠାରୁ ମୁଁ ମୋ ମାନି ହାତକୁ ଆପଣଙ୍କ ହାତରେ ଟେକି ଦଉଛି। ଆଜିଠାରୁ ସବୁ ଦାୟିତ୍ୱ ଆପଣଙ୍କର। ମୁଁ ଏଥର ଆସୁଛି। ମୁଁ ଏଥର ଋଣ ମୁକ୍ତ। ବାବୁ ବାବୁନି ଇନ୍ସପେକ୍ଟର ମରିବାକୁ ଚାହିଁଲେ ବି ମରଣ ମନା, ଯିବାକୁ କରେ ପୁଣି ଜୀବନ ମନା। ଆଖିର ଲୁହରେ ମରେ ନାହିଁ ଶୋଷ, ଓଠରୁ ଅଲଗା ହେଇଗଲା ହସ। হায় রে দইবা, হায় রে দইবা তোর ইয়ে কি ভাবা। ବିଚିତ୍ର ବିଚିତ୍ର ଏ ଦୁନିଆର ରଙ୍ଗମଞ୍ଚ। ଆଉ ସବୁଠାରୁ ବିଚିତ୍ର ଏ ଜୀବନ ନାଟକ ଦୃଶ୍ୟ। କେତେବେଳେ କାହାକୁ କେମିତି ଅଭିନୟ କରିବାକୁ ପଡେ ଭାବିଲେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଲାଗେ। ରିଏଲି ଲାଇଫ ଇଜ ନଟ୍ କମେଡି ବଟ୍ ଫୁଲ୍ ଅଫ୍ ଟ୍ରାଜେଡି। କିଏ କହିଲା? କିଏ କହିଲା ମୁଁ ମଦ ପିଉଛି? ମୁଁ ତ କେବଳ ଅଭିନୟ କରୁଛି। ସମୟ ଆଉ ପରିସ୍ଥିତି ଜୀବନର ଅଙ୍କା ମଙ୍କା ରାସ୍ତାରେ ମଣିଷକୁ ନେଇ କୋଉଠି ପହଞ୍ଚେଇ ଦିଏ। ମୁଁ କେବଳ ସେଇଆ ଦେଖିବାକୁ ଚାହେଁ। ୟେସ୍, ଟାଇମ୍ ଇଜ ଭେରି ମିସ୍ଡ। ସମୟଟା ବଡ଼ ବଳବାନ ଭାଉଜ। Am I correct? ତମ ସତ୍ୟ ଆଜି ଅସତ୍ୟ ପଲଟି ଯାଇଛି ଭାଉଜ। ସ୍ନେହ ମମତାର ଲକ୍ଷ୍ମଣ ରେଖା ଗୁଟାଇ ତା ଶିକ୍ଷା ସଭ୍ୟତା ଆଦର୍ଶରେ କଳଙ୍କ ବୋଳି ଦେଇଛି। ତା ସମ୍ପର୍କର ସେତୁବନ୍ଧଟା ଆଜି ଭୁଚୁଡ଼ି ପଡ଼ିଛି। ଆଜି ଗୋଟିଏ ପତୁଆ ମାତାଲ ପାଲଟି। ତମେ ମୋର ସେଇ ସତ୍ୟଟା ଯେ ମୋ କୋଳରେ ବସି ଜନମାମ ଦେଖୁଥିଲା। ତମେ ମୋର ସେଇ ସତ୍ୟଟା ଯେ କାହାଣୀ ଶୁଣି ଖୁଆଇଦେବା ପାଇଁ ମତେ ବାଧ୍ୟ କରୁଥିଲା। ଆଉ ଖାଇସାରି ମୋ ପଣ ଦୋକାନିଆ ମୁହଁ ପୋଛି କହୁଥିଲା, ଗପ ଜୀବ ସାରି ଗୀତ ଜୀବ ସାରି ହେଲେ ସ୍ନେହ ସରିବ ନାହିଁ। ସବୁ ଡୋରି ସିନା ଛିଡ଼ି ଯାଇପାରେ, ଆମ ଡୋରି କେବେ ଛିଡ଼ିବ ନାହିଁ। ମୁଁ ତୁମକୁ କଥା ଦଉଛି ଭାଉଜ, ମୁଁ ଦିନେ ଭଲ ମଣିଷ ହେବି। ମୋ ଭାଇ ଭାଉଜଙ୍କ ନାଁ ରଖିବି। ଆଜି ସତ୍ୟ କାହିଁକି କାହିଁକି ସେସବୁକୁ ଭୁଲିଗଲ? ସେସବୁ କଥା, ସେସବୁ ପ୍ରତିଶ୍ରୁତିକୁ ତମେ ଏତେ ଶୀଘ୍ର ଭୁଲିଗଲ? ଯୋଉ ଭାଇ
भाई तुमको मଣିଷ କରିବା ପାଇଁ ପରଘରେ ବେଶୀ କଟିଛି ଖାନଦାନରେ ପଥର ଭାଙ୍ଗିଛି ସେଇ ଭାଇର ପରିଶ୍ରମର ମୂଲ୍ୟ ତମେ ଏମିତି ଦେଇଦେଲ ବା ସତ୍ୟ ବା ତୁମକୁ ତମ ଭାଉଜର ରଣ ଏବେ ବି ସମୟ ଅଛି ସେ ମଦ ଗୁଡାକ ଛାଡ଼ି ଦିଅ ତମେ ଭଲ ମଣିଷ ହବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କର ଭାଉଜ ମୁଁ ଭଲ ମଣିଷ ହେବି ବହିଗଲା ପାଣି କଣ କେବେ ଫେରି ଆସେ ଭାଉଜ ଆଉ ଯେତେ ଚେଷ୍ଟା କଲେ ବି ମଲା ଗଛଟା କଣ କେବେ ବଞ୍ଚି ପାରେ ଆଉ ମୁଁ ସତ୍ୟ ଦାସ ମୁଁ କଣ ଆଉ ଜୀବନରେ କେବେ ଭଲ ମଣିଷ ହେଇପାରିବି ତମେ ତ ଆଗରୁ ଏମିତି ନଥିଲ ବାହାଘର ପରେ ପୁରା ବଦଳି ଯାଇଛ କଣ ହେଇଛି ସତ୍ୟ ରାତି ଅଧରେ ମଦ ପିଇ ଘରକୁ ଫେରୁଛ କାହାକୁ କିଛି ନ କହି ଯୁଆଡେ ନାହିଁ ସିଆଡେ ଚାଲି ଯାଉଛ ଯୋଉଠି ବସୁଛ ଚୁପଚାପ ବସୁଛ ଏ ସତ୍ୟ କଣ ହେଇଛି ତମର ତମେ କିଛି ପଚାରିବି ଭାଉଜ କିଛି କହିପାରିବିନି କିଛି ମୋ ସ୍ୱାମୀ ଦେବତାଙ୍କର ଆଦର୍ଶ ଆଉ ଚରିତ୍ରର କାହାଣୀ କହୁଛି ଯେ ବାସର ରାତିରେ ନିଜ ସ୍ତ୍ରୀକୁ ଏକୁଟିଆ କରି ଭାଉଜ ସହିତ ଲୁଚାତର ପ୍ରେମ କରିବାରେ ଯେପରି ସ୍ୱାମୀ ଦେବତାକୁ ରିଏଲ ତାରିଫ କରିବା କଥା କାରଣ ସେଭଳି ସ୍ୱାମୀ ଦେବତା ଗୋଟେ ଜନ୍ମ ତପସ୍ୟା କଲେ ମିଳେ କହିବାର ସୀମାଟା ତୁ ଟପି ଯାଉଛୁ ସୀମା ମୁଁ ଟପି ଯାଇନି ସୀମା ବରଂ ତୁ ଟପି ଯାଇଛୁ ମୋ ସଂସାର ନିଆଁ ଲଗେଇ ମୋ ସ୍ୱାମୀକୁ ତୁ ଛଡେଇ ନବୁ ଆରେ ଦିଅର ହଉଛି ପୁଅ ସମାନ ତୁ ଶେଷରେ ଛି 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 ଏଇଟା କଣ ତ ସତୀତ୍ୱର ପରିଚୟ ଘର ଭିତରେ ଏମିତି ପାଟିତୁଣ୍ଡ କରୁଛ କାହିଁକି ତମ ସ୍ତ୍ରୀ ମୋ ସଂସାର ନଷ୍ଟ କରିଦେବ ବନ୍ଦ ଚୁପ ରହି ଆରେ କଥାଟା କଣ ହେଇଛି ତୁ ବୁଝେଇ କୁହ ନାଇଁ କଣ ବୁଝାଇବି ତମ ସ୍ତ୍ରୀ ରାତି ଅଧରେ ମୋ ସ୍ୱାମୀ ସହିତ ଚୋରା ପ୍ରେମ କରୁଛି ମୋ ସ୍ୱାମୀକୁ ବନ୍ଦ କରି ଆମ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ସମ୍ପର୍କ ସେ ପଚାରି ସୃଷ୍ଟି କରି ନାଇଁ ମୁଁ ସବୁ କଣ ଶୁଣୁଛି କଣ ଶୁଣୁଛ ମୁଁ ମତେ ବିଶ୍ୱାସ କର ପ୍ରୀତି ଯାହା କହୁଛି ମିଛ କହୁଛି ଆରେ ମିଛ ଦହି ଯାଇଥିଲା ମତେ ବୁଝେଇ ଦେବ ହେଲେ ମୋ ଆଖିକୁ କେବେ ବୁଝେଇ ପାରିବନି ତମକୁ ଠିକ ଚିହ୍ନିଛି ତମେ ହଉଛ ଗୋଟେ କଳଙ୍କି ତମେ ହଉଛ ଗୋଟେ ଅଲକ୍ଷଣୀ ତମେ ହଉଛ ଗୋଟେ ଚରିତ୍ର ନାଲି ଆଖି ଦେଖେ ମୋ ଆଖିକୁ ମୋ ପାଟି ବନ୍ଦ କରି ପାରିବ ହେଲେ କାଲିକି ତମ ସତୀ ସ୍ତ୍ରୀର ଅସଲ ରୂପ ଜାଣିବେ ସେତେବେଳେ ତମେ କେତେ ଜଣ ପାଟି ବନ୍ଦ କରିବ ओ प्रीति तमे सब बात करो प्रीति तमे सब बात करो तालो मु पागल हो जी प्रीति मु पागल हो जी काहे के ये सब सुनिया को धैर्य रहउनी What stop it I said stop it You mean by that मु तमु बाजी खाने भी नहीं तमे तेरी भाउज को ना रे कोला को बोल दउ तो पुअर संपर्क भितर तमे पापा पर दउछ हमारे सुनार संसार को भागी तमे सुनबार कर देव हम भई राक्षस को आज मारू मारू मार देई हां हां आज मारू मारू मार देबी
ସତ୍ୟ ଆରେ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୋହଙ୍କର କିଛି ଦୋଷ ନାହିଁ ଭାଇ ସବୁ ଦୋଷ ହଉଛି ଏଇ ଶାନ୍ତିର ତମେ ସବୁ ଦୋଷ ମୋର ହଁ ହଁ ସବୁ ଦୋଷ ତମର ତମେ ନା ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଏ ଦାସ ପରିବାର ବଡ ବୋହୁ ଲକ୍ଷ୍ମୀ ଠାକୁରାଣୀ ମା ହୋଇ ତମେ ପୁଅ ସହିତ ପ୍ରେମ କରିପାରିଲ ଏଇଟା କଣ ତମ ଚରିତ୍ର ଆଉ ଏଇଟା କଣ ତମ ଲକ୍ଷ୍ମୀ ଠାକୁର ପ୍ରତିମା ନାଇଁ ମୁଁ ଆଜି ତମ ତଟିଟି ମାରିଦେବି ମାରିଦେବି ତମକୁ ମାରିଦେବି ତମକୁ ମାରିଦେବି ମାରିଦିଅ ମତେ ମାରିଦିଅ ମା ଆଜି ତା ପୁଅକୁ ପ୍ରେମ କରୁଛି ଏକଥା ଶୁଣିଲେ ସୂର୍ଯ୍ୟଚନ୍ଦ୍ର ଲୁଚି ଯିବେ ଆକାଶଟା ଚିଡ଼ି ପଡ଼ିବ ପ୍ରଳୟ ମାଡ଼ି ଆସିବ ଏକଥା ଶୁଣିବା ପୂର୍ବରୁ ମୋର ମରିଯିବା ଦରକାର ମାରିଦିଅ ଭାଇ কি কইলে এ গুলো মারি দাও ভাই ତମକୁ ତମ ସତ୍ୟର ରାଣ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିବେକ ଦାସ ଅଭାବ ଅନଟନ ରହିଛି ହେଲେ କେବେ ବି ତମର ଅମଙ୍ଗଳ ହବାକୁ ଦେଇନି ଆଜି ଆଜି ତୁ ରାଣ ପକେଇଦେଲୁ ଭାଇ ଠିକ ଅଛି ତଥାପି ମୋ ମୁଣ୍ଡ ଥୋଇ ଶପଥ କରିବାକୁ ପଡିବ ମୁଁ ଯାହା କହିବି ତୁ ମୋ କଥା ମାନିବୁ ଭାଇ କହ ମାନିବୁ କି ନାହିଁ କହ ଭାଇ ହାତ କହ ମୁଁ ଯାହା କହିବି ତୁ ମୋ କଥା ମାନିବୁ ଭାଇ ତମେ କଣ ତମ ସତ୍ୟକୁ ଜାଣିନ ଭାଇ ପିଲାଟି ଦିନରୁ ତମ ହାତ ଧରି ବାଟ ଚାଲିବା ଶିଖିଛି ତମେ କୁହ ଭାଇ ମୁଁ ତୁମ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ହାତ ଧରି ଶପଥ କରି କହୁଛି ଭାଇ ତମେ ଯାହା କହିବ ମୁଁ ତାକୁ ଅକ୍ଷର ଅକ୍ଷରେ ପାଳନ କରିବି କୁହ ଭାଇ କୁହ ଆଜିଠାରୁ ତୁ ମୋ ଠାରୁ ଭିନେ ହେଇଯା ନଟେରୁ ଗୁଡ଼ି କଟି ଯାଇପାରେ କଟି ପଡ଼ିବନି ଆମରି ଭିତରେ ମାନଭିମାନ ସବୁ ଦବା ଦୂରେ ତମେ କଣ କଲ ଚୌଭାଇ ପିଲାଟି ଦିନ ତମ ହାତ ଧରି ବାଟ ଚାଲିବା ଶିଖିଛି ମାର ପଣତ କାଣି ମୋ ପାଇଁ ଶ୍ରୀମନ୍ଦିରର ନେତ ଭାଇ ଭାଉଜଙ୍କର ସ୍ନେହ ମମତା ଆଶିଷ ମୋ ପାଇଁ ଗଙ୍ଗାର ପବିତ୍ର ଧାରା ତମେ ଶେଷରେ ତାଙ୍କ ଠାରୁ ମତେ ଅଲଗା କରିଦେବାକୁ ବସିଛ କାହିଁକି ଭାଇ କାହିଁକି ନା ମୁଁ ଚାହିଁନା ମୋ ପାଇଁ ତୋ ପରିବାର ନିଆଁ ଲାଗିଯାଉ ମୋ ସଂସାର ପାଇଁ ତୋ ସଂସାର ଭାଙ୍ଗିଯାଉ ତମେ ମତେ ଏତେ ବଡ ଦଣ୍ଡ ଦିଅ ଭାଇ ତଥାପି ମୋ ଠାରୁ ତତେ ଦୂରେଇ ଦେବାକୁ ମୁଁ ବାଧ୍ୟ ତମେ ସେମିତି କୁହନି ଭାଇ ତମେ ସେମିତି କୁହନି ତାହେଲେ ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣର ପବିତ୍ର ସମ୍ପର୍କରେ ପାପ ଲାଗିଯିବ ଭାଇ ଆଉ ଝିଅର ଲକ୍ଷ୍ମଣର ପବିତ୍ର ସମ୍ପର୍କରେ ପାପ ଲାଗିଯିବ ଭାଇ ଭାଉଜ ତମେ ଟିକେ ଭାଇକୁ ବୁଝାଅ ତମେ ମୋ ଠାରୁ ଅଲଗା କରିଦବ ମୁଁ ପୁରା ତମ ପୁଅ
বন্ধা হয়েছে মা পুয়ার সম্পর্কটি মিথ্য হয়ে যাইছে এটি এটি সবু সম্পর্ক পাপ সম্পর্ক হয়ে যাইছে তুমি সেମିତି କୁହନି ମା ପୁଅର ସ୍ୱର୍ଗୀୟ ସମ୍ପର୍କ କେବେ ପାପ ହୋଇପାରୁନା ସେ ସମ୍ପର୍କ ସର୍ବଦା ସତ୍ୟ ସେ ସମ୍ପର୍କ ସର୍ବଦା ସତ୍ୟ ସେ ସମ୍ପର୍କ ସର୍ବଦା ଚିରନ୍ତନ हस बांटी दे खुशी रे रहिबा लुह बांटी दे दुख सही जीवा गरीबर सासु केबे चरिबा नहीं रहिबा एकाकी मन मिसे ତମେ ସେମିତି କୁହ ବୁମା ସେମିତି କୁହ ତମେ ମୁଁ ତମକୁ କଥା ଦଉଛି ତମେ ତମ ସ୍ୱାମୀ ସୁଖ ଜଣେଇ ଘର ସଂସାର କରିବ ତମ ପଥରେ ମୁଁ କଣ୍ଟାଟିଏ ଫୁଟିବାକୁ ଦେବି ନାହିଁ ଭାଇ ଆଜି ଏଇ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଆମ ଭାଇ ଭାଇ ଥିବା ପବିତ୍ର ସମ୍ପର୍କଟାକୁ ଛିଡ଼ାଇ ଦେଲି ଆଜି ତୁ ମୋର କେହି ନୁହେଁ ତୁ ମୁଁ ତୋର କେହି ନୁହେଁ ଆଜି ଏ ଘର ମଝିରେ ଭାଇ ଭାଇ ଭିତରେ ପାଚେରୀ ଥିବ ପାଚେରୀ बांटी दे खुशी रे रहिबा लुह बांटी दे दुख सही जीवा छड़ बरसा को केबे डरिबा नहीं चेष्टा कले तू तो भाई रो मोला मुह देखी तमे परा सब बेले कहूतला हम परिवार ऊपर को जेते अदिनिया झड़ आसिले भी हम संपर्क रे केबे दाग लागिबा को दबानी कहीं आज आम भाई भाई रो संपर्क भितर दे गला दाग से अधीन समय खेलुची खेल चका भौरी समय सुअरे भासी सुना सवारी संसार किए बानी जरा किए से पर आखिर लुहरे मरे नाही शोष ओठरू अलगा हे गला हस हाय रे दैवा हाय रे दैवा भाव दे गला दाग अधीर मेघ दे गला दाग अधीर मेघ
अंधार रहिला परे जे मते आलोक देखिछंती सेई देवता को नै मु संसार करिबी तांको महादानर प्रतिदान दबाकु चाहि मु तांको अनेक किछि उपहार देबी हेले मो भलो पाइबा मो श्रुति अब परदेसी बाबू जीले जीवी तो साथी रे जीवी मरण आसिले मु आग मरि जीवी मु आग मरि जीवी पाखे थीबी छाई पारी चालतीबी हाथ धारी हो तोठारु हस पाई लुह पीजीवी अरे बाप रे बाप एते लंबा ओढणा मुहटा को एमती ओढणा भितरे लुचेई देले चलिबो अरे ओढणा कली देखो ना तम आगे किए ठिया होची भाउज ए भाउज अरे बाप एते लाज ए जे देखिलो भाउज देखिलो मु तम पई कोन नै आछि एई देखो मु तम पाई गोटे नेकलेस आनी आसले आस देखा तुम केमि मानुची भाउज आ मु पूरा तुम दियर ओढ़ना खोल ना भाउज ओहो तुम ओढ़ना खोल ना मु खोलीदेवी ठीक अच्छे मु खोली दउची तोठु आरंभ मो कहानी सब तो पाखे हबरे शेष तते आज तते पाखे पाई आउ किछि लोड़ा नाही हो सब जनमरे खाली तते देखुथीबी पूरा डरी गलो ना तमे हसुच तमे डरी गलो ना अरे नहीं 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 डरिबार किछि नहीं मु तम सहित टिके जोक करूथली आई मीन एक्टिंग अरे वाह मु देखुची तमे तो खूब सुंदर अभिनय करि पारो अभिनय तो दुनिया रे समस्त को करबा को पड़े भाउज हेले वास्तव दुनिया भितरे जीवन नाटक अभिनय करबाटा बड़ चमत्कार भाउज एई जेमिति कहीं कहीं अभिनय करी जन को भल पाई आउ जन को बाहाई जाती कौन भाउज मु कौन मिछ कहली नहीं तुम स्वरटा मते परिचित भली लागुची हेले तुम परिचय क्या पर्यंत पाई पाइलेनी अरे मो परिचय मु निजे तो बंद जानिनी आ मु तुमको की परिचय देबी ई जेमिति मु का घर तोड़ा खाइथिबा काहर कुलांगर भाई तो आउ कहार कुसंस्कार दियर पुणी कहार मिछि मिछि का स्वामी तो आउ कहार धोक्का खिया दियर तथापि तथापि तुम नाटा अरे सते तो मो नाटा भी भूली गलनी मो नाटा कौन हाँ मने पड़िला मो नाटा होची सत्यदास कौन भाउज मो नाटा शुणु शुणु एमती तम पड़िल तमें कौन आगुरी कोई सत्य को जानी ना ना मु को सत्य को चिन्हनी कि जानिनी अच्छा भाउज मु तुम गोटे कथा पचारि तमें सत कहब कुह तमें कौन केबे काहाकू भल पाइछ एको तो पचारि बार माने अरे ना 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 एमती पचारुथले आ कहीं ना मु भी तम भली गोटे झील को हृदयर सहित दिने भल पाउथली आ बाहाबार स्वप्न देखी तापाई ए नेकलेस टाउ किनिथिली आ से जतले मु भल पाइबा को प्रत्याख्यान करी आउ जण को बाहाई गेला मोर बे नेकलेस टा कोन हो भाउज तेणु भाबिछि आज भली पवित्र बासर राति रे ए नेकलेस टा को मु तुमको उपहार देबे नियो भाउज नियो
ସେ ସର୍ଦ୍ଦାର ଏ ନେକଲେସଟା ଯେତେବେଳେ ଆଣିଥିଲ ତମ ପ୍ରେମିକା ସିନା ପିନ୍ଧି ପାରିଲାନି, ହେଲେ ଏଇଟାକୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ପିନ୍ଧିବି। କୋଠୁ ଆରମ୍ଭ ମୋ କାହାଣୀ ସବୁ ତୋ ପାଖେ ହବରେ ଶେଷ। ତତେ ମୁଁ ପାଇଲା ପରେ ନାହିଁ କିଛି ଅବଶୋଷ। କିନ୍ତୁ ଗୋଟାଏ ସର୍ତ୍ତରେ, ହଁ এইটাକୁ ତମେ ତମ ନିଜ ହାତରେ ମତେ ପିନ୍ଧେଇ ଦବ। ନାଇଁ ଭାଉଜ ନାଇଁ, ମୁଁ ପାରିବିନି ଭାଉଜ, ମୁଁ ପାରିବିନି। ଏତେ ବଡ଼ ଦୁଃସାହସ ମୁଁ କରିପାରିବି ଭାଉଜ, ମୁଁ କରିପାରିବିନି। ମୋ ହାତ ଦିଟା ଧରିଛୁ ଭାଉଜ, ମୋ ହାତ ଦିଟା ଧରିଛୁ। ନା ମୁଁ ପାରିବିନି ଭାଉଜ, ମୁଁ ପାରିବିନି। ବଡ଼ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ, এই ସତ୍ୟ ଆଉ ସେ ସତ୍ୟ ନୁହନ୍ତି ତ? ତାଙ୍କ କଥାରେ ମତେ କାହିଁ ସନ୍ଦେହ ଆସୁଛି, ହେଲେ ମୁଁ ଜାଣିବି କେମିତି? ତାଙ୍କ ସହିତ ମୋ ଅନ୍ଧୁଣି ଅବସ୍ଥାରେ ପରିଚିତ ହେଇଥିଲା, ହେଲେ ସେ କଣ ମତେ नी मानी तमे आज बहुत सुंदर दिशुच, ठीक जमिति पूर्णिमा आकाश रे रूपा जनटी आ मो घर अगणार नाली टुकु टुकु छाद बबू। तमे तो मो जीवन को सुंदर भाव सजे देछ। तम पाई आज मो नुआ जीवन पाइछि आ नुआ स्वप्न भी देखुछि। ना मानी तमे सेमिति कोन कहउछ? तमे जा किछि फेरी पाइछ से केवल से भगवान पाई सब होइछि। भगवान तो मुके भी देखि नहीं, माने मैं होछ मो पाई भगवान। माने आज हमर बासर राती, जे राती प्रत्येक नारी पुरुष जीवन में थरुटे मात्रा आसे आउ दुईटी हृदय एकाकार हो जाए। एबे से लादर ओडोटा टिके खोली दियो ना। मते भारी लाज लागु। अरे मो चांद को मु टिके देखिबी, एतरे लाज करिबारे कोन अछि? तमे भूल कहिलो, चांद केवल आकाश रे थाए। हां से आकाश मो चांद को बादल ओडोरी ढाकी देछि। एबे से लादर ओडोटा टिके खोली दियो ना। हेलो, यस इंस्पेक्टर मनोज स्पीकिंग। व्हाट व्हाट गंडगोल होइछि? ठीक अछि सर, एबे मु साइंस में पहुंची। ओके सर, सर नमस्कार। के फोन करथिले? एसपी का फोन थिला, मते अर्जेंट जीवा हेबो। देखो मु कोन कहतली कि आज भली रात्रि न जाते न थांदा। तमे व्यस्त होनी मानी, मु शीघ्र जीबी आ आसीबी। तमे सत कहउछ? सत कहूची, मु आसीबी। प्रॉमिस? प्रॉमिस। मु सेमती तुम फेरिबा बाटको चाहि बसिथिबी। ओके मानी। भौरी परे भासे सुना सवारी अढ़े दिनार खेल ए संसार किए बानी जर एठी किए से पर आखिर लोहरे मरे नाही शोष ओठरू अलग हे गला हस।
सुखिला पत्रटे परी मु भासी भासी लगी ब्रह्मपुर यूनिवर्सिटी फर्स्ट क्लास गोल्ड मेडालिस्ट ए मोहन महांती आज शिक्षित बेकार आउपटे मो भौणी मानी बाहाई ता शाशुघर को चली जाइथिबो एमती एक हतभगा भाई जे मो भौणी के देखा करने शाशुघर को जापरूनी कहीं ना मु बेकार मो पाखरे टंका नहीं मो भौणी खंडे शाढ़ी किणीदे मो पाखरे टंका नहीं कौटू आनिबी किए दब मते टंका टंकाटा मु तुमको देवी बंधु आपण आई said पी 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 आई मीन प्रेम पूजारी पारदर्शी ए अभिनय असमयर बंधु मो सहित हाथ मिसाओ देखिबो देखिबो ए प्रेम पारदर्शी तुमको मालामाल कर दो किंतु केमिति वेरी सिंपल और गोटे छोटिया काम करदेले मु तुम आगे टंकार पहाड़ ठिया कर किंतु किंतु कामटा कौन सर मर्डर मर्डर यस तुम गोटे लोक को मर्डर करने को आउ ता बदले तुमको मिल 2 लाख टंका सर मु परिबिनी सर मु काम कर परिबिनी रिलैक्स बंधु रिलैक्स अरे दुनिया रे बड़ लोक हो कहले सरकार टंका अब टंका पाइबो कहले तुमको मरी छ मारिबा को पड़िबो नहीं सर मु परिबिनी सर मु काम कर परिबिनी ठीक है और तुम जो न पार ताले मोहन लोक खोजी किंतु थरुटे चिंता करी देख तमें सबुदिन एमती बेकार हो राज रास्त बुलुव तमें तुम भौणी घर केवे भी जापर शाढ़ी चूड़ी नहीं तुम भौणी मुह के ओ भौणी खुशी पाई और सब किसी कर पाइबी और दरकार टंका केवल टंका टंका पाई उड़ाई पाइबी दरकार पड़ले मोर स्वयं का मदद कर पाइबी इसकी वासना दैट्स लाइक ए गुड बॉय याको ही कुहंती बुद्धिमान रख किंतु सर से लोकटा किए मते जानि के एडवांस रख आउ लक्ष टंका काम सरला आउ ए होती